केकरा घर के हरिहर बसवा, केकरा घर के डोलिया हो। अरे केकरा घर के सातो बहिनिया डोलिया चढ़ी के अइली हो। अरे केकरा घर के सातो बहिनिया, केकरा घर के हरिहर बसवा, केकरा घर के डोलिया हो। अरे केकरा घर के सातो बहिनिया डोलिया चढ़ी के अइली हो। अरे केकरा घर के सातो बहिनिया डोमवा घर के हरिहर बसवा, कहरा घर के डोलिया हो। अरे भैरो भैया के सातो बहिनिया डोलिया चढ़ी के अइली हो। अरे भैरो भैया के सातो बहिनिया डोमवा घर के हरिहर बसवा, कहरा घर के डोलिया हो। अरे भैरो भैया के सातो बहिनिया डोलिया चढ़ी के अइली हो। अरे भैरो भैया के सातो बहिनिया घोड़वा चढ़ला अइले भैरो भैयावा हो। अरे कहाँ जालू सातो बहिनिया कई के सिंगरवा हो। अरे कहाँ जालू सातो बहिनिया घोड़वा चढ़ला अइले भैरो भैयावा हो। अरे कहवा जालू सातो बहिनिया कई के सिंगरवा हो। अरे कहवा जालू सातो बहिनिया जइबो में जइबो भैया सेवका नगरिया हो। अरे बटिया हमरे जो हत होई है हमरो सेवकवा हो। अरे बटिया हमरे जो हत होई है जइबो में जइबो भैया सेवका नगरिया हो। अरे बटिया हमरे जो हत होई है हमरो सेवकवा हो। अरे बटिया हमरे जो हत होई है नारियर चुनरिया लिहले खड़ा बाणे सेवका हो। अरे अड़हुल के हरवा लिहले जोहेली मौलिनिया हो। अरे अड़हुल के हरवा लिहले नारियर चुनरिया लिहले खड़ा बाणे सेवका हो। अरे अड़हुल के हरवा लिहले जो खोजेली मौलिनिया हो। अरे अड़हुल के हरवा लिहले खोजेली मौलिनिया हो। अरे अड़हुल के हरवा लिहले 9 दिन रहबो भैया 10 दिन अइबो हो। अरे अपने सेवा कवा के मनसा पूरा करबो हो। अरे अपने सेवा कवा के 9 दिन रहबो भैया 10 दिन अइबो हो। अरे अपने सेवा कवा के मनसा पूरा करबो हो। अरे अपने सेवा कवा के 9 दिन जइबो भैया 10 दिन अइबो हो। अरे अपने सेवा कवा के मनसा पूरा करबो हो। अरे अपने सेवा कवा के